गेलू? अरे हाँ, फटाफट खोली ना, आज बड़ा मूड बना के आइल बानी। अरे तू कोनो बूटी खाता रुका? जब देखा तब रफ्तारे में रहता। अरे रफ्तार में काहे ना रही, जब हमार भतार हाई वोल्टेज के तार बाड़े त हम कोनो कम बानी का? अरे सोना, ई घर ना जेल है। कंट्रोल कंट्रोल। तोहार जेल गइल तेल लेवे। अरे समझे की कोशिश करा, बड़ा इमरजेंसी बा। समझ गई, चापाकल फिर गड़बड़ा गेल ना। अरे चापाकल ना, तोहार इरादा गड़बड़ा गइल बा। काल सांझी के कोनो वादा कैले रहनी, कुछ याद बा कि ना? ओ, राधा कृष्ण गार्डन। हाँ, और रउआ का कर रहल बानी? सॉरी, ध्यान से उतर गए। उहे चढ़ावे खातिर हम यहाँ आइली, लेकिन हमरा के तो लागता कि रउआ के हमरा यहाँ आइला से खुशी ना भइल। ए जान, ऐसा बात नहीं के तो के देख के था हमके जान मिल गई। साचो?